এই আতিক মামা, এই ভাবি নাকি অনেক সুন্দর গান পারে। এটা গান বইলে শোনাইতে বল। কি গান শুনবি? আচ্ছা ঠিক আছে। এই যারা, আমার বন্ধুরে তুমি একটা গান গেয়ে শোনাও তো। আচ্ছা বেবি, শুনাইতেছি। বেবি না দেব রাহা দেশি। একটা স্যাড সং শুনাইয়েন। सैड सॉन्ग। अच्छा अच्छा अच्छा। हाय मैं मर ही जाऊं जो तुझको ना पाऊं, बातों में तेरी में रातें बिताऊं, होठों पे लम्हा लम्हा है नाम तेरा है, तुझको ही गाऊं मैं, तुझको पुकारूं। तैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है। तैयारा तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है। ওই সামনে আর পারি না। বাবা বাবা